हेठि मिलियल तस्वीर में कहिड़े क़िस्म जो चौकुंडो आहे? जेतिरो मुमकिन थी सघे ओतिरो वधीक उन क़िस्म खे ॿुधाइणो आहे जेको ख़ासि क़िस्म आहे। सो जेकॾहिं हिन तस्वीर खे असां ॾिसूं त हिन तस्वीर में ॿ आम्हूं साम्हूं वारा पासा पूर विछोट आहिनि। सो जेकॾहिं ॿई आम्हूं साम्हूं वारा पासा पूर विछोट हुजनि यानी पैरेलल हुजनि त पाण उनखे पूर विछोट पासो चौकुंडो या पैरेललोग्राम चवंदा आहियूं। सो ही तस्वीर ही शिकिल पैरेललोग्राम जी आहे। सो पंहिंजो जवाबु दुरुस्त आहे। अहिड़े तरीक़े सां पाण वटि ही हिकिड़ी ॿी शिकिल मौजूदु आहे। जेकॾहिं पाण हिन शिकिल खे गौर सां ॾिसूं त हिन जा आम्हूं साम्हूं वारा पासा पाण खे पूर विछोट नज़र ईंदा। पूर विछोट हुजण जो मतिलबु आहे उहो पाण में पैरेलल आहिनि। सो जॾहिं उहे पाण में पैरेलल हुजनि यानी कंहिं बि चौकुंडे जा पासा पाण में आम्हूं साम्हूं वारा पासा पाण में पैरेलल हुजनि त पाण हुनखे पैरेललोग्राम चवंदा आहियूं। सो ही बि पंहिंजो जवाबु दुरुस्त आहे। अहिड़े तरीक़े सां पाण वटि ही हिकिड़ी ॿी शिकिल मौजूदु आहे। ही शिकिल पोयनि ॿिन्हिनि शिकिलनि खां हिकिड़ी ॻाल्हि में मुख़्तलिफ़ आहे। सो मुख़्तलिफ़ इन ॻाल्हि में आहे त हिन जा चारई पासा बराबरि आहिनि। सो जॾहिं चारई पासा बराबरि हुजनि त पाण हुनखे छा चवंदा आहियूं? पाण हुनखे चवंदा आहियूं रोम्बस। सो ही शिकिल रोम्बस जहिड़ी लॻे थी। सो हिन जे करे पाण हिते रोम्बस सिलेक्ट कयूं था छाकाणि त हिन जा चारई पासा बराबरि आहिनि। सो जॾहिं बि कंहिं शिकिल जा चारई पासा बराबरि हुजनि त पाण हुनखे छा चवंदासीं? रोम्बस चवंदासीं। पोइ भले उहो डिग्री कुंड कहिड़ी बि हुजे उन सां को फ़र्क़ु नथो पए। सो जेकॾहिं पाण हिनखे पंहिंजे जवाब खे चेक कयूं त इहो रोम्बस ई निकिरंदो। सो अचो त जवाबु चेक कयूं था। सो ही बि पंहिंजो जवाबु दुरुस्त आहे। अहिड़े तरीक़े सां ही हिकिड़ी ॿी शिकिल मौजूदु आहे पाण वटि। अगरि पाण हिन शिकिल खे ॾिसूं त हिन में असांजा ॿ पासा पूर विछोट आहिनि। हे 6 ॾहाई 3 ऐं 4 ॾहाई 7 वारो जेको पासो आहे यानी मथियों पासो ऐं हेठियों पासो इहे पाण में पूर विछोट आहिनि। पर जेके ही साइड वारा ॿ पासा आहिनि इहे पाण में पूर विछोट न आहिनि। सो जॾहिं ॿ पासा पाण में पूर विछोट हुजनि कंहिं बि चौकुंडे जा त हुनखे ट्रेपोज़ाइड चवंदा आहियूं। पर हिते ऑप्शन में पाण वटि आइसोसेल्स ट्रेपोज़ाइड बि आहे। सो आइसोसेल ट्रेपोज़ाइड ऐं ट्रेपोज़ाइड में छा फ़र्क़ु आहे? आइसोसेल ट्रेपोज़ाइड में हे जेके नॉन पैरेलल या जेके पूर विछोट पासा न आहिनि हूंदा उहे बराबरि हूंदा आहिनि। पर हिन में ॾिसंदासीं त हिकिड़ो पासो 1 ॾहाई 8 जो आहे ऐं ॿियो पासो 2 ॾहाई 3 जो आहे। सो इहे ॿई पासा बराबरि न आहिनि। जेकॾहिं इहे बराबरि हुजनि हा त आइसोसेल्स ट्रेपोज़ाइड थिए हा। पर छाकाणि त इहे ॿई पासा पाण में बराबरि न आहिनि सो इन जे करे इहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ट्रेपोज़ाइड थींदो। सो पाण पंहिंजो जवाबु चेक कंदासीं त ही बि पंहिंजो जवाबु दुरुस्त आहे। अहिड़े ई तरीक़े सां ही हिकिड़ी पाण वटि ॿी शिकिल मौजूदु आहे। सो जेकॾहिं हिन शिकिल खे ॾिसूं त हिन में चारई पासा बराबरि आहिनि जंहिंजे करे पाण हिनखे रोम्बस चई सघूं था। पर पाण खे जेतिरो थी सघे मुमकिन ओतिरो वधीक में वधीक मख़सूस नालो ॿुधाइणो आहे। हाणे मख़सूस नाले में जेकॾहिं पाण खे सवाल कयल आहे त पोइ पाण ॾिसंदासीं त हर कुंड 90 डिग्री जी बि आहे जंहिंजे करे इहो स्क्वायर आहे या चौरस आहे। सो इन जे लाइ पाण स्क्वायर सिलेक्ट कंदासीं ऑप्शन ऐं पंहिंजो जवाबु चेक कंदासीं। सो ही बि पंहिंजो जवाबु दुरुस्त आहे।